शिकारपुर में 3 सालनि खां हलंदड़ शहर बडाणी तकरार जो निबेरो आख़िरकार जतोई आओ शिकारपुर में JUI अॻवान अॻोणे MNA डॉक्टर इब्राहिम जतोई, आबिद हुसैन जतोई ऐं सैयद शमन अली शाह जे सरपंच हेठि कयो वियो। जिरगे में ॿिन्ही धुरियुनि जा चङा मुड़स वॾी तादाद में मौजूद हुआ, जन पंहिंजा मौक़िफ़ सबूत ऐं दलील पेश कया। अमीनन ॿिन्ही धुरियुनि जूं ॻाल्हियूं ॿुधण बाद फ़ैसिलो जारी कयो। अमीनन मूजिब तकरार दौरान मजमूई तौर 19 मां 17 खून ऐं 14 ज़ख़्मी साबित थिया। रिवायती तौर फी खून ते 25 लख रुपया ॾंड मुक़रर कयो वियो, जंहिं तहत ॿिन्ही धुरियुनि मथां गॾियल तौर 5 करोड़ 75 लख रुपया ॾंड लागू कयो वियो। अब्दुल हकीम बडाणी जतोई धुर ते 10 क़त्ल ऐं 7 ज़ख़्मी साबित थिया, जिन ते मजमूई तौर 3 करोड़ 46 लख रुपया ॾंड रखियो वियो, जॾहिं त अली ॿर शहर धुर ते 9 मां 7 क़त्ल ऐं 7 ज़ख़्मी साबित थिया, जिन ते 2 करोड़ 29 लख रुपया ॾंड मुक़रर कयो वियो। फ़ैसिले खां पोइ ॿिन्ही धुरियुनि हिक ॿिए सां भाकुर पाए सुलह जो ऐलान कयो ऐं माहौल कीर कंड थी वियो। सिंधी समाज जे रिवायत मूजिब वॾा तकरार जिरगनि सां ख़त्म थींदा आहिनि ऐं शहर बडाणी निबेरो बि अहिड़ी रिवायत जो हिसो बणियो। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त हाणे ॿिन्ही धुरियुनि ऐं इलाइक़े जा माण्हू इन सुलह खे क़ाइमु रखंदे अमुन बर्दाश्त ऐं भाइपीअ खे अथी ॾियनि त जीअं अहिड़ा खूनी तकरार मुस्तक़बिल में ॿीहर जनम न वठनि ऐं ॿीहर कंहिं नए जिरगे जी ज़रूरत न पवे। कैमरामैन मंज़ूर सां गॾु वहीद बिरोही, टाइम न्यूज़, शिकारपुर।